কি নাম লাগে তোর? জোনালী। হ্যাঁ আচ্ছা, জোনালী মানে কি লাগে নে? জোনালী মানে কি রে? জোনালী মানে কি? জোনাক রকম ঝিলকিলা নে? হ্যাঁ ওটাকে বললা নে? জোনালী না জোনাকি? हाँ जुनाली। घर कहाँ? मैं एफ बी आसो। तू भी देखला ना कि मोके? तू तो मोके स्वप्न में देखला कि जान? मेरे ना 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 की पढ़ी माने की में पढ़ी? फर्स्ट ईयर में पढ़ी ने किताब में पढ़ला? किताब में पढ़ी माने फर्स्ट ईयर। अच्छा और क्लास था फर्स्ट ईयर माने? आरो गिरी न नहीं माने प्रेमे किता ভাল লাগিলা মোকে? ও ইনস্টাগ্রাম। মোর নাম भी इंस्टाग्राम में लगे। हाँ हसा है तो सुन न घर के क्या है माने एरकम बुझे घर के टाकला सबका टाकला ना कि माने चुल नहीं ना कि घर कहाँ? डुमर लंग चपन डुमर लंग। अच्छा वह खातिर इतना सुंदर माने ये नहे न कि इंस्टाग्राम में की बोल के आई 2.0 1टा कहाँ गली? 1टा मुई लगी गई जानने वह खातिर आई गली यहाँ आई के डायरेक्ट बोर्ड गली बेया पाले नहीं बोर्ड नहीं भाई ना माने भाल पाची ने झूठा सपना मोर मिनी रे तोर बिना नाम के अपना सुन न ये नहीं माने फ्यूचर के इरादा की है माने? नाच मुई तोर पैसा तर देख दिम दे हाथ दे हसा। हाँ तोर फ्यूचर में क्या है बोलिम? तोर फ्यूचर में जे एकमात्र मुई आही माने दिने राते तोरे कथा भाबी भाबी মই रोना मिनिटे मिनिटे गोरी हसा বিশ্বাস নাই হলে নাকি? হ্যাঁ না ছোট বাচ্চাকে তুই যদি মোকে বিশ্বাস নাই করে মানে কি বলিম ফিউচার में मोके आरो कितना विश्वास करबी माने मोए থাকিম न তোর সঙ্গে জীবন সাথী মিনিটে মিনিটে গড়ি তোরে ফটো মই দেখো না কি খাই কি আলি কোনো নাই খালি ওই খাতিরলে মোর কলজাটা খাইলে নাই খাবি কেনে ভোক নাই লাগে নাকি? हमरा मैं स्कूल ना कोने फजरे नाइ खाती आसिला। हां संगे 4 बजे जाई हिचका गेली। अच्छा মই भी हिचका जाम এখন মানে তোর प्यार में सोची राती कांदोना रे मोर गोरिया নাই বলি মানে সুন্দর হওয়াটা একটা মানে ক্রাইম লাগে আর ফার্স্ট এরেস্ট তোকে করিম বলে মানে সঁচাকে কি বিশ্বাস নাই হয় নাকি? বিশ্বাস নাই হয় নাকি কেনে তুমি মোকে বিশ্বাস নাই করি না মোর বাপ তাকে বিশ্বাস নাই করি বলতো এখন সে হিসকা করলে পিছে তো মোর সঙ্গে থাকে লাগি না ठीक है तबे मोर माँ के बोल दी बहुत एरकम बोला है बल्कि तार पीछे पढ़बी ठीक है मुझे पढ़ाम पढ़ब लगे माने पढ़ा लिखाटा थाकब लगे और वार समान्तराल माने जे मरमता भी थाकब लगे माने आहे न आए और एक बार फ्यूचर देख दिम नकी
নাই লাগি এনেও তোর ফিউচারটা মুইয়ে লাগি দিনে রাতে তোরে কথা ভাবি ভাবি মই রহনা মুই চাচ্ছি কি মানে ঘরে যাইকে যে মাকে বলিম বহু একটা পালি বলকি মহান কলেজে পড়াইলো বলকে তোর হা না এটা বল দে हाँ बोल के चचिन ना बोल के चचिन ने दिबाकटा बोल ले एतटा ना चच किदा किदा हाँ का लगे ওটা ও কি করে শুন না মানে মুয়ে প্রেং একটা করে রহি যা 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 রে মিনি দূর চলি যা পহিলা পিরিত মোকে छोड़ চলি যা